राम राम जी, स्वागत है आपका मेरे एक और नए व्लॉग में। बालकां ने स्कूल में भेजण का एक मकसद है, घर में थोड़ी देर शांति हो जा। मैंने अपनी बड़ी बेटी नवा धवा के तैयार कर कर भेज दी थी स्कूल में, वा चली गई थी स्कूल। फिर या भी उठ गई थी, या खावै थी बनाना, लाग रही थी अपनी दादी के बात करण, अपनी दादी ने छेड़ै थी, कदे भागै थी, कदे उसके पास जावै थी। फिर मैंने लगा ली थी मशीन, मैं डालण लागी मशीन में धोण के कपड़े। मैंने सारे कपड़े छांट छांट अलग कर करके मशीन में डाल दिए थे और फिर मशीन चला दी थी। फिर मैं लागी थी जी अपने बिस्तरा की तह करण और अपनी चद्दर वद्दर ठीक करी। या मेरे साथ साथ हांडै थी गैल गैल कि मम्मी मन्ने ले ले। फिर या भी मेरी गैल लाग गई थी चद्दर ठीक करवाण, बोली, "ला मम्मी, मैं भी करवाऊंगी।" तो मैंने सारे बिस्तर विस्तर ठीक कर दिए थे, चद्दर ठीक कर दी थी। फिर इसने ठा ली थी झाड़ू, बोली, "मैं लगाऊंगी।" मैं लागी थी डस्टिंग का काम करण। मैंने डस्टिंग करी, सारी स्लैब वगैरह क्लीन करी, पूरे घर की डस्टिंग करके इसने ठाई थी अपनी बड्डी बेबी की बुक, अर या लागी थी पढ़ण। बोली, "मम्मी, वा स्कूल में पढ़ै तो मैं भी घर में पढ़ूंगी, मन्ने भी।"